टाठियों बच्चों अस्सलाम वालेकुम। आज परो पट कम सुंद बाकी सबक। पट कम सबक इस किताब मज आज परो तम ब्रोह कुन। ओत्र परो पट कम चोर कस्म अम ब्रोह परो आज। पट कम पोपरन तो पन पोपरन हंदिस कबीलस सत ताल्लुक थवान। अम सुंद बालिग रूप पोपर तो गोड रूप मोहर हूँ क्योम। बालिग तुल पट क्योम सफेदी मैल रंग आसान। जिसम छुस आसान पोतुर। यह छुन कह गजा खेवान। गोच मज नीरिथ छु यह सिर्फ 2 या 3 दोहन जिंद रोजान। यथ दौरान नरस तो माद मिल सपदान तो माद ठूल त्रावान छ। अम सिंद ठूल आसान सफेद पोई ही। यज माद त्रावान तुल कुलिस पेठ ठूल तो सुई माद यानी सुई माद गो युस रचने सिव यथ वन सुई माद किम त्रावान ठूल बंद कमरस मज। अत कागज आसान वहरवित त्रावन आमुत। माद पट किम अथ कागजस पे ठूल त्रावान। यम ठूल साइंसी तरीक मौजूद यवान थावन। नव वरी येलि तुल कुलिन गुतुल पन द्रामुत आसान। यम ठूल यवान वुशनेरस थावन 10 दोहन फह लगित यमो मंज क्रील ही गोड रूप नेरन हेवान यानी यम निक निक किम। 2-3 दोहन ताम येल सारी गोड रूप नेरान यमन नुक नुक करित तुलपन त्रावन यवान। खेव करित यम वार वार बड़ गसान। प्रेथ 6-7 दुह यम क्रुस त्रावान। अख तुल पट क्योम त्रावान पन्निस सारसी वंस मज 3-4 फिर क्रुस। 30 पेठ 35 दोहन सठा खेव करित प्रेथ कह पट क्योम स कन लाल त्रावान यानी खेन पत खेवान इन दोहन हेथी अत पन्निस वक्तस मज कन लाल त्रावान तो पानस अंद अंद गोच हेवान येरन। गोच येरनस अमस कमिस 14 गंट लगान। यम गोच टोकरन मज सोमब्रावन पत वहरवित यवान तापस त्रावन। ताप दिन सत गोच मज मौजूद क्योम मरान। वार पट तापनावन पत गोच तुलित यवान थावन। अम पत गोच कारखानस मज वातनावन यवान। अत मुख्तलिफ मशीनों जरिए यमन गोचन मुख्तलिफ मरहलों मंज कड़ित यमो निश पट पन हासिल यवान करने। अथ पटिस किस्मा किस्म पलो पोशाक वनन यवान मिसाले शाल रोमाल कल वलियुन धोती शलवार कमीज टोपी डोर तो महरनिन हंद खतर सूट बेतरी। कशीर हंज रेशम अथ बनमत चीज सठा मशहूर यानी कशीरन यम अथो सत बनावान रेशमी चीज। श्रीनगर राज बाग इलाकस मज अख बोड़ कारखान यथ आम लूख रेशम खान वनान। रेशम सनत गई गोड चीनस मज शुरू। तिम तुल पट किम रछान। तुल पट किम अकिस वहरियस मज नवें तुल पट किमिन हंद अकुई पूर कड़ान।
نوٮ۪ن پٲٹھۍ کٔمٮ۪ن ہُنٛد چھِ اَکُے پوٗر کَڑان پٲٹھۍ کٔمٮ۪ن ہٕنٛز ذٔریعہٕ چھِ أکِس ؤریَس منٛز 2-3 پوٗر کَڑان تُلہٕ پٲٹھۍ کٔمۍ سٕنٛز ریشم چھِ باقی ریشمو نِش سٮ۪ٹھاہ جان آسان اَوَے چھِ کٔشیٖرِ منٛز سرکٲرۍ تہٕ غٲر سرکٲرۍ تُلہٕ کُلۍ نرسٔری لاگنہٕ آمژٕ تُلہٕ کُلۍ نٔوراونہٕ خٲطرٕ چھِ کٔشیٖرِ ہٕنٛدۍ آبہٕ ہوا سٮ۪ٹھاہ جان سرکارن چھِ تُلہٕ کُلۍ ژٹنس پٮ۪ٹھ پابنٛدی لٲجمٕژ کٲنٛسہِ زن آسہِ پننِس زٔمیٖنس منٛز تہِ تُلہٕ کُل تس چھنہٕ سُہ ژٹنس اِجازت تِکیازِ ریشم صنعتس پٮ۪ٹھ چھُ ساسہٕ بدٮ۪ن لُکن ہُنٛد اوزکہٕ گوٚو روزگار پکان تہٕ تُلہٕ کُلۍ چھِ امہِ صنعت ہٕنٛز بُنیاد تُلہٕ کُلٮ۪ن رٲچھ راوٹھ کرنہٕ خٲطرٕ تہِ کُلہُم پٲٹھۍ ریشم صنعتس ترقی دِنہٕ باپتھ نوِ طٔریٖقہٕ تہٕ نوِ وتہٕ ژھارنہٕ خٲطرٕ چھُ سٲنِس ریاستس منٛز اکھ اختیار وول محکم کٲم کران پٲٹھۍ کِنۍ رچھن وٲلِس چھِ کِرم کش ونان کِرم کش چھُ سٮ۪ٹھاہ محنت کران یہِ اوس أزیُک سبق امہِ پتہٕ پرو انشاء اللہ پگاہ امیُک سوال تہِ کرو وسلام